ओम शांति। अजय जी मले तारीख़ 13/1/2025। सदमेटा मेटा बाप दादा चवंदा मीठी मीठी ॿार परत का पावन ठाहिण वारे बाप संगत तव्हांजो ॾाढो ॾाढो लव हुजणो खपे। सवेरे सवेरे उथी करे पहिरियों पहिरियों चओ शिव बाबा गुड मॉर्निंग। प्रश्न एक्यूरेट यादि जे लाइ कहिड़ी धारणा खपे? एक्यूरेट यादि वारे जी निशानी छा हूंदी? उत्तर एक्यूरेट यादि जे लाइ धैर्यता, गंभीरता ऐं सम्झ खपे। एक्यूरेट यादि जे लाइ छा खपे? धैर्यता खपे, गंभीरता खपे ऐं सम्झ खपे। न जल्दी जल्दी यादि न करे सघंदा आहियूं। बाबा खे ॾाढो शांती सां यादि करिणो आहे, ॾाढो धैर्य सां यादि करिणो आहे, गंभीर थी करे ॾाढो सम्झी करे यादि करिणो आहे। न बाबा खे ईअं मज़ाक मज़ाक में तालियूं वालियूं खिली विली करे यादि न करिणो आहे। ॾाढो गंभीरता सां गहराई सां सम्झी करे यादि करिणो आहे कि मां आत्मा आहियां, बाबा परमात्मा आहे, उहो मुंहिंजी आत्मा जो पीउ आहे, उहो चार्जर आहे, उहो शक्ति आहे जंहिंसां मुंहिंजी आत्मा में शक्ति ईंदी, पाप कटजंदा, दैवी गुणनि जी धारणा थींदी, पवित्रता ईंदी, स्वर्ग जो वरसो मिलंदो। हिन धारणा जे आधार सां जो यादि कंदा आहिनि उन्हनि जी यादि सां मिलंदी आहे ऐं बाप जी करंट अचणु लॻंदी आहे। हुन करंट सां आयु बि वधंदी आहे ऐं हेल्दी बि ठाहींदा वेंदा आहियूं। दिलि हिकदमि ठंडी ठर थी वेंदी आहे, मतिलबु शीतल थी वेंदी आहे, हिकदमि शांति थी वेंदा आहियूं, शुद्ध थी वेंदा आहियूं, आत्मा सतो प्रधान ठहींदी आहे। ओम शांति। बाप चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार तत्वम, अर्थात तव्हां आत्मायूं बि शांति स्वरूप आहियो। तव्हां सर्व आत्माउनि जो स्वधर्म ई आहे शांति। शांति धाम सां पोइ हिते अची करे टॉकी ठहींदा आहे। इहे कर्मेंद्रियूं तव्हांखे मिलंदियूं आहिनि पार्ट वॼाइण लाइ। आत्मा नंढी वॾी न थींदी आहे, शरीर वॾो नंढो थींदो आहे, नंढो वॾो थींदो आहे। बाप चईंदा आहिनि मां त शरीरधारी न आहियां, मुझ बाप जी सम्मुख मूंखे ॿारनि सां सम्मुख मिलणु अचिणो पवंदो आहे। सम्झो जीअं बाप आहे उन्हनि सां ॿार पैदा थींदा आहिनि त उहो ॿार ईअं न चईंदो कि मां परमधाम सां जन्म वठी माता पिता सां मिलण आयो आहियां। भल कोई नई आत्मा ईंदी आहे कंहिंजी बि शरीर में, उहा कोई पुराणी आत्मा कंहिंजे शरीर में प्रवेश कंदी आहे त हीअं न चईंदी कि मां माता पिता सां मिलण आई आहियां, उन्हनि खे ऑटोमेटिकली माता पिता मिली वेंदो आहे। हिते हीअ नई ॻाल्हि आहे। बाप चईंदा आहिनि मां परमधाम खां अची करे तव्हां ॿारनि जे सम्मुख थियो आहे। ॿारनि खे पोइ वरी खां नॉलेज ॾींदो आहे। ईश्वर जी मां नॉलेजफुल आहियां न, ज्ञान जो सागर आहे, प्रेम जो सागर आहे, सर्व शक्तियुनि जो सागर आहे। मां ईंदो आहियां तव्हां ॿारनि खे पढ़ाइण, राजयोग सिखाइण वारो भॻवान ई आहे। कृष्ण जी आत्मा खे इहे ईश्वरीय पाठ न आहे। कृष्ण जी आत्मा जो इहे ईश्वरीय पाठ न आहे। हर हिक जो पाठ पंहिंजो आहे, ईश्वर जो पाठ पंहिंजो आहे। त बाप सम्झाईंदा आहिनि मिठे मिठे ॿार पंहिंजी खे आत्मा सम्झो। ईअं पंहिंजी खे सम्झणु केतिरो मिठो लॻंदो आहे न। असां छा हुयासीं, हाणे छा ठहिया आहियूं। इहे ड्रामा कीअं वंडरफुल ठहियलु आहे इहे बि तव्हां हाणे सम्झंदा आहियो। इहे पुरुषोत्तम संगम युग आहे, एतिरो सिर्फ़ु यादि रहे त बि पको। इहे संगम युग आहे, एतिरो सिर्फ़ु यादि रहे त बि पको थी वेंदो कि असां सत्संग में वञण वारा आहियूं। हाणे संगम ते आहियूं, पोइ वञिणो आहे पंहिंजे घर, इन करे पावन त ज़रूरु ठहिणो आहे। अंदरि में ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। ओहो बेहद जो बाप, मिठे मिठे ॿार बेहद जो बाप चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार मूंखे यादि करो त तव्हां सतो प्रधान ठही वेंदव। है न, इहे यादि करे अंदरि ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। विश्व जा मालिक ठहींदा,
बाप केतिरो ॿारनि खे प्यारु कंदा आहिनि। ईअं न कि सिर्फ़ु टीचर जे रूप में पढ़ाए करे ऐं घरु हली वेंदा आहिनि, है न। सिर्फ़ु पढ़ाई लिखाई करे घरु न हली वेंदा आहिनि। बाबा ॿारनि जी पालना बि कंदा आहिनि, बाबा ॿारनि खे प्यार बि कंदा आहिनि। इहे त बाप बि आहे, टीचर बि आहे, तव्हांखे पढ़ाईंदा बि आहिनि, याद जी यात्रा बि सिखलाईंदा आहिनि, है न। इहे बाप टीचर बि आहे, असांखे पढ़ाईंदा बि आहिनि, याद जी यात्रा बि सिखलाईंदा आहिनि। अहिड़ो विश्व जो मालिक ठाहिण वारो, पतित खां पावन ठाहिण वारो, है न। अहिड़ो विश्व जो मालिक ठाहिण वारो बाबा, पतित खां पावन ठाहिण वारो बाबा, बाप सां गॾु ॾाढो लव हुजिणो खपे असांखे एॾो विश्व जो मालिक ठाहिण वारो बाबा, पतित खां पावन ठाहिण वारे बाबा सां सभिनि जो केतिरो लव हुजिणो खपे। सवेरे सवेरे उथण सां ई पहिरियों शिव बाबा सां गुड मॉर्निंग करणी खपे। गुड मॉर्निंग अर्थात यादि कंदव त ॾाढी ख़ुशी रहंदी। ॿारनि खे पंहिंजी दिलि सां पुछिणो आहे, असां सवेरे उथी करे केतिरो बेहद जे बाप खे यादि कंदा आहियूं। मनुष्य भक्ति बि सवेरे कंदा आहिनि न, भक्ति केतिरो प्यार सां कंदा आहिनि, परंतु बाबा ॼाणंदा आहिनि कई ॿार दिलि व जान सिक प्रेम सां यादि न कंदा आहिनि। सवेरे उथी बाबा सां गुड मॉर्निंग करनि, ज्ञान चिंतन करे में रहनि त ख़ुशी जो पारो चढ़ो रहे। बाप सां गुड मॉर्निंग न कंदा त पापनि जो बोझ कीअं उतरंदो। मुख्य आहे ही यादि। इन सां भविष्य जे लाइ तव्हांजी ॾाढी भारी कमाई थी वेंदी आहे। कल्पांतर ये कमाई कमु ईंदी। ॾाढो धैर्यता सां, गंभीरता सां, सम्झ सां बाबा खे यादि करिणो आहे। मोटे हिसाब सां त बल करे करे इहे चई ॾींदा आहिनि कि असां बाबा खे यादि कंदा आहियूं, परंतु एक्यूरेट यादि करण में महिनत आहे। जो बाप खे जास्ती यादि कंदा उन्हनि खे करंट जास्ती मिलंदी, छो जी यादि सां यादि मिलंदी आहे न। योग ऐं ज्ञान ॿ चीज़ूं आहिनि। योग जी सब्जेक्ट अलॻि आहे, ॾाढी भारी सब्जेक्ट आहे योग जी। योग ईअं ई न कि हा भई असां जीअं ज्ञान आहे, योग में ॾाढो धैर्यता, गंभीरता ऐं समझ खपे। योग सां आत्मा सतो प्रदान थींदी आहे। योग यादि बिना सतो प्रदान थियणु असंभव आहे। सुठी रीति प्यार सां यादि बाप खे कंदव त ऑटोमेटिकली करंट मिलंदी ऐं तव्हां हेल्दी बि थींदा वेंदव। मतिलबु आत्मा बि शक्तिशाली थी वेंदी, असां आत्माऊं बि शक्तिशाली थींदा वेंदासीं। करंट सां आयु बि वधंदी आहे। ॿार यादि कंदा आहिनि त बाप बि सर्च लाइ ॾींदा आहिनि। बाप केतिरो भारी खज़ानो था ॿारनि खे ॾींदा आहिनि। मिठे ॿार खे इहो पको यादि रखिणो आहे, शिव बाबा असांखे पढ़ाईंदा आहिनि। शिव बाबा पतित पावन बि आहिनि, सदगति दाता बि आहिनि। सदगति माना स्वर्ग जी राजाई। सदगति माना स्वर्ग जी राजाई बाबा चवनि था। त असांखे छा करिणो आहे? शिव बाबा पतित पावन बि आहिनि, सदगति दाता बि आहिनि। सदगति माना स्वर्ग जी राजाई मिलंदी असांखे। बाबा केतिरो मिठा आहिनि, केतिरो प्यार सां ॿारनि खे वेही पढ़ाईंदा आहिनि। बाप दादा द्वारा असांखे पढ़ाईंदा आहिनि। बाबा केतिरा मिठा आहिनि। असां मिठे मिठे ॿारनि खे बि मिठो मिठो चई करे मिठो ठाहे ॾींदा आहिनि। केतिरो प्यारु कंदा आहिनि, कोई तकलीफ़ न ॾींदा आहिनि। सिर्फ़ु चईंदा आहिनि मूंखे यादि करो ऐं चक्र खे यादि करो। बाप जी यादि में दिलि हिकदमि ठरी वञणी खपे। हिकु बाप जी यादि सताइणी खपे, छो जी बाप सां वरसो केतिरो भारी मिलंदो आहे। पंहिंजे खे ॾिसणो खपे असांजो बाप सां गॾु केतिरो लव आहे, केसि ताईं असां में दैवी गुण आहिनि। छो जी तव्हां ॿार हाणे काटन सां फूल ठहो था। जेतिरो जेतिरो योग में रहंदा ओतिरो काटन सां फूल सतो प्रदान थींदा वेंदा। जेतिरो जेतिरो असां बाबा खे यादि कंदासीं
ओतिरो ओतिरो असां कांटे का फूल अर्थात आत्मा शुद्ध पवित्र थी वेंदी। फूल ठही वेंदा पोइ हिते रही बि न सघंदा। फूलनि जो बगीचो आहे ई स्वर्ग, है न। जॾहिं तव्हां फूल ठही वेंदा न त तव्हां हिते रही बि न सघंदा। फूलनि जो बगीचो आहे स्वर्ग, हिन करे बाबा चईंदा आहिनि न थोरी मार्जन रहंदी आहे, उहा अंत में फिनिश थींदी। पर हिन जो मतिलबु इहे न की असां अंत में सोचूं अंत में संपूर्ण थी वेंदासीं। छो जो हिते सेवा बि त करणी आहे न। अगरि हाणे हिते असां परफेक्ट फूल ठही वेंदासीं न त असांखे हिते मज़ो ई न ईंदो, हिते रही न सघंदासीं असां। त बाबा चवनि था की फूल ठही वेंदा पोइ त हिते रही न सघंदा। स्वर्ग आहे फूलनि जो बगीचो। त ॾाढे काटनि खे फूल ठाहींदा आहिनि उन्हनि खे ई सचो ख़ुशबूदार फूल चईंदासीं। कॾहिं कंहिंखे कांटो न लॻाईंदा। क्रोध बि ॾाढो वॾो कांटो आहे, ॾाढनि खे दुख ॾींदो आहे। हाणे तव्हां ॿार कांटनि जी दुनिया सां किनारो करे अची विया आहियो। तव्हां आहियो संगम ते। जीअं माली फूलनि खे अलॻि पॉट में बर्तन में कढी करे रखंदो आहे न, उअं ई तव्हां फूलनि खे बि हाणे संगम युगी पाट में अलॻि रखियो आहे बाबा, है न। पोइ तव्हां फूल स्वर्ग में हली वेंदव। कलयुगी कांटा भस्म थी वेंदा, कलयुगी कांटा भस्म थी वेंदा, उहो मथे हली वेंदा। मिठे ॿार ॼाणंदा आहियो पालौकिक बाप सां असांखे अविनाशी वरसो मिलंदो आहे। जो सच्चा ॿार आहिनि न, जंहिंजो बाप सां पूरो लव आहे, उन्हनि खे ॾाढी ख़ुशी रहंदी आहे। असां विश्व जा मालिक ठहींदासीं। हा, पुरुषार्थ सां ई विश्व जा मालिक ठहिबो आहे, न सिर्फ़ु चइण सां न। जो अनन्य ॿार आहिनि न, उन्हनि खे सदैव यादि रहंदो आहे की असां पंहिंजे लाइ वरी खां उहो ई सूर्यवंशी चंद्रवंशी राजधानी स्थापना करूं था। बाप चईंदा आहिनि मिठे ॿार, जेतिरो तव्हां ॾाॾनि जो कल्याण कंदा ओतिरो ई तव्हांखे उजूरो मिलंदो। ॾाॾनि खे रास्तो ॿुधाईंदव त ॾाॾनि जी आशीर्वाद मिलंदी आहे। ज्ञान रत्न सां झोली भरे करे पोइ दान ॾियणी आहे। ज्ञान सागर तव्हांखे रत्ननि जी थाली भरे भरे करे ॾींदो आहे। त पोइ दान कंदा आहिनि न, त जो पोइ दान कंदा आहिनि उहे ई तव्हांखे प्यारा लॻंदा। ज्ञान सागर तव्हांखे रत्ननि जी थाली भरे भरे करे ॾींदा आहिनि। जो पोइ दान कंदा आहिनि उहे ई सभिनि खे प्यारा लॻंदा। मतिलबु बाबा खे बि केरु प्यारा लॻंदा? जो बाबा जेके दान ॾींदा आहिनि न ज्ञान रत्न जो, उहो जो ॿियनि खे ॾींदा उहो बाबा खे बि प्यारा लॻंदा, सर्व खे बि प्यारा लॻंदा। ॿारनि जे अंदरि केतिरी ख़ुशी हुजणी खपे। सेंसिबल ॿार जो हूंदा, उहो चईंदा असां बाबा सां पूरो वरसो वठंदासीं, हिकदमि चटकी पईंदासीं। बाप सां ॾाढो लव रहंदो, छो जी ॼाणंदा आहिनि प्राणदान ॾियण वारो बाबा मिलियो आहे न। नॉलेज जो वरदान ईअं ॾींदा आहिनि जंहिंसां असां छा ठही वेंदा आहियूं, है न। इनसॉल्वेंट सां सॉल्वेंट ठही वेंदा आहिनि। एतिरो भंडारो भरपूर करे ॾींदा आहिनि बाबा। जेतिरो बाप खे यादि कंदा ओतिरो लव रहंदो, कशिश रहंदी, सुई साफ़ हूंदी आहे त चकमक तरफ़ खींचदी आहे। बाबा जी यादि सां कट निकिरंदी वेंदी। हिकु बाप जे सवाइ ॿियो कोई यादि न अचे। जीअं स्त्री जो पति सां गॾु केतिरो लव हूंदो आहे न, तव्हांजी बि सगाई थी आहे शिव बाबा सां। बाबा चईंदा न ॿिया सभु हाणे सगाई कैंसिल, हाणे सिर्फ़ु हिकु शिव बाबा सां ई सगाई थी सभिनि जी। तव्हांजी बि सगाई थी आहे न, सगाई जी ख़ुशी कम थींदी आहे छा? शिव बाबा चईंदा आहिनि मिठे ॿार, तव्हांजी असां सां गॾु सगाई आहे न। ब्रह्मा सां गॾु सगाई न आहे, सगाई पकी थी वई त हुननि जी ई यादि सताइणी खपे। हाणे असां सभिनि जी शिव बाबा सां गॾु सगाई थी आहे त हाणे हुननि जी ई यादि सताइणी खपे। बाप सम्झाईंदा आहिनि मिठे ॿार, गफ़लत न करो, सुदर्शन चक्रधारी ठहो, लाइट हाउस ठहो।
गफ़लत न करो, सुदर्शन चक्रधारी ठहो, लाइट हाउस ठहो। सुदर्शन चक्रधारी ठहिण जी प्रैक्टिस सुठी थी वेंदी त पोइ तव्हां जीअं ज्ञान जा सागर थी वेंदव। जो स्टूडेंट जीअं स्टूडेंट पढ़ी करे टीचर ठही वेंदा आहिनि, तव्हांजो धंधो ई आहे इहो कि बाबा सां पढ़ी पढ़ी करे टीचर ठहिणो आहे ऐं सर्व खे बि पढ़ाइणो आहे। सभिनि खे सुदर्शन चक्रधारी ठाहियो, तॾहिं ही चक्रवर्ती महाराजा महारानी ठहींदा। हिन करे बाबा सदैव ॿारनि सां पुछंदा आहिनि, सुदर्शन चक्रधारी थी करे वेठा आहियो? हिन करे बाबा सदैव पुछंदा आहिनि, सुदर्शन चक्रधारी थी करे वेठा आहियो? बाबा पुछनि था। बाप बि सुदर्शन चक्रधारी आहे न, त असांखे छा करिणो आहे, जॾहिं बि जीवन में वैसे त सदा यादि रहे कि असां पूरी सृष्टि जे आदि मध्य अंत खे ॼाणंदा आहियूं। सुदर्शन चक्रधारी मतिलबु सतयुग में ईअं हुयो, त्रेता में ईअं हुयो, द्वापर में ईअं, कलयुग में ईअं। त कुझु बि अहिड़ी ॻाल्हि आहे त असां ईअं न चई सघंदा आहियूं इहे छो आहे। असांखे तुरंत बुद्धि में अचिणो खपे, अरे इहे त कलयुग आहे न, सतयुग में हीअं हूंदो है न। प्रकृति एॾी ठंड, ईअं छो, इहे थधि एॾी छो आहे, अरे त कलयुग आहे न, सतयुग में भारी मौसम हुयो, पोइ त्रेता में अहिड़ो, द्वापर में अहिड़ो, हाणे कलयुग में अहिड़ो। त हिनखे सुदर्शन चक्रधारी चईंदासीं। जेतिरो तव्हां सुदर्शन चक्रधारी थी करे वेंदव, ओतिरो तव्हां ॿियनि खे बि ठाहे सघंदव। बाबा बि सुदर्शन चक्रधारी आहे न। ड्रामा जो ज्ञान बुद्धि में हूंदो त शोर छा सभु बंदि थी वेंदो। बाप आहिनि तव्हां मिठे ॿारनि खे वापसि वठी वञण लाइ। तव्हां ॿार बग़ैर असांखे जीअं बेआरामी थींदी आहे। जॾहिं संगम थींदो आहे त बेआरामी थी वेंदी आहे। बसि हाणे असां वञूं, ॿार ॾाढा पुकारनि था, ॾाढा दुखी थी विया आहिनि, तरस पईंदो आहे न। हाणे तव्हां ॿारनि खे हलणो आहे पंहिंजे घर, पोइ हुतां खां तव्हां आपे ई हली ईंदव सुखधाम में। हुते मां तव्हांजो साथी न ठहींदमि। पंहिंजी अवस्था अनुसार तव्हांजी आत्मा हली वेंदी, पहिरियों मथे वेंदी, पोइ हेठि ईंदी। अवस्था अनुसार, उन अनुसार समय ते ईंदी। तव्हां ॿारनि खे नशो रहणो खपे कि असां रूहानी यूनिवर्सिटी में पढ़ूं था, असां गॉडली स्टूडेंट आहियूं, असां मनुष्य खां देवता अथवा विश्व जा मालिक ठहिण लाइ पढ़ूं था। इन सां असां सॼी मिनिस्ट्री पास करे वठंदा आहियूं। हेल्थ जी एजुकेशन बि पढ़ंदा आहियूं, कैरेक्टर सुधारण जी बि नॉलेज पढ़ंदा आहियूं। हेल्थ मिनिस्टर, फूड मिनिस्टर, लैंड मिनिस्ट्री, बिल्डिंग मिनिस्ट्री, सभु हिन में अची वेंदो आहे न। हिन में सभु अची वेंदो न। बाबा जी ज्ञान जॾहिं असां पढ़ंदा आहियूं, ॿुधंदा आहियूं, त हुन सां असांजी आत्मा बि शुद्ध थींदी आहे, शरीर बि तंदुरुस्तु थींदो वेंदो आहे। असांजो खाइण पीअण, प्रकृति सभु शुद्ध थी वेंदी आहे। त लैंड, बिल्डिंग आदि सभु अची हिन में। मिठी मिठी ॿारनि खे बाप सम्झाईंदा आहिनि। जॾहिं कोई सभा में भाषण कंदा आहियो त कंहिंखे सम्झाईंदा आहियो त घड़ी घड़ी चओ, पंहिंजी खे आत्मा सम्झी परम पिता परमात्मा खे यादि करो। इन यादि सां ई तव्हांजा विक्रम विनाश थी वेंदा, है न। त घड़ी घड़ी चओ, पंहिंजी खे आत्मा सम्झी परम पिता परमात्मा खे यादि करो। हिन यादि सां ई तव्हांजे विक्रम विनाश थींदा, तव्हां पावन थी वेंदव। घड़ी घड़ी यादि करिणो आहे। छा यादि करिणो आहे? कि मां आत्मा परमात्मा जी संतान आहे। परंतु इहा बि तव्हां तॾहिं सम्झी सघंदा जॾहिं ख़ुदि यादि में रहंदव, है न। जॾहिं असां ख़ुदि उहो कमु कंदासीं तॾहिं त असांखे यादि रहंदो न, तॾहिं असां ॿियनि खे बि चई सघंदासीं। हिन ॻाल्हि जी ॿारनि में ॾाढी कमज़ोरी आहे। अंदरूनी तव्हां ॿारनि खे ख़ुशी थींदी आहे, यादि में रहंदव, तॾहिं ॿियनि खे सम्झाइण जो बि असरु थींदो। तव्हांजो ॻाल्हाइणु जास्ती न हुजिणो खपे। आत्म अभिमानी थी थोरो ई सम्झाईंदव त तीर बि लॻंदो।
बाप चईंदा आहिनि ॿार बीती सो बीती, हाणे पहिरियों पंहिंजे खे सुधारो। ख़ुदि यादि कंदव न, ॿिए खे चईंदा रहंदव त इहे त ठगी हली न सघे। अंदरि दिलि ज़रूरु खाईंदी आहे। बाप सां गॾु पूरो लव न त श्रीमत ते हलंदा न आहिनि, है न। बाप सां अगरि पूरो लव न आहे त श्रीमत ते हलंदा न आहिनि, पोइ ॿियनि खे चईंदा त कीअं सुधरंदा। बाप सां गॾु पूरो लव न त श्रीमत ते हलंदा न आहिनि। बाबा बेहद जे बाप जीअं शिक्षा त ॿियो कोई बि ॾेई न सघे, है न। बेहद जे बाप जहिड़ी शिक्षा त ॿियो कोई बि ॾेई न सघे असांखे। बाप चईंदा आहिनि मिठे ॿार, हिन पुराणी दुनिया खे हाणे भुलिजी वञ। बेहद जे बाप जहिड़ी शिक्षा त असांखे ॿियो कोई बि न ॾेई सघे। हाणे हिन पुराणी दुनिया खे, पुराणे माण्हुनि खे सभु भुलिजी वञो। पिछाड़ी में त सभु भुलिजी ई वञिणो आहे। बुद्धि लॻी वेंदी पंहिंजे शांती धाम सुखधाम में। बाप खे यादि कंदे कंदे बाप वटि हली वञिणो आहे असां सभिनि खे, है न। पते पोइ जो जेतिरो यादि कंदो उन अनुसार परमधाम में बाबा वटि पहुचंदो। पते त आत्मा त वञी न सघे न, उहा आहे ई पावन आत्माउनि जो घर। ई शरीर 5 तत्वनि जो ठहियलु आहे, त 5 तत्व हिते ई रहण लाइ खीचंदा आहिनि। छो जी आत्मा जी जीअं प्रॉपर्टी वरितल आहे, इन करे शरीर में ममत्व रहंदो आहे। वैसे बि प्रॉपर्टी में माण्हुनि जो ममत्व हूंदो आहे न, त पहिरीं प्रॉपर्टी असांजी शरीर आहे, इन करे आत्मा खे इन सां ममत्व थी वेंदो आहे। हाणे इन सां ममत्व कढी छॾिणो आहे, पंहिंजे घर हलणो आहे असांखे। बाबा चईंदा आहिनि ॾिसो कहिड़ी स्टेज, केतिरी सुठी स्टेज हूंदी आहे अंत में। मतिलबु उहो हाणे खां ई अभ्यास करणो की असांखे पंहिंजो शरीर बि यादि न रहे। हा, खाराइणो पीआरिणो सनानु कराइणो टाइम टू टाइम हुनखे क्लीन करणो अलॻि ॻाल्हि आहे, लेकिन फालतू घड़ी घड़ी इहे बि यादि न अचे न। हिते 5 तत्वनि जो बल आत्मा खे खीचंदो आहे, हिन करे शरीर छॾण जी दिलि न थींदी आहे माण्हुनि खे। लेकिन आत्म अभिमानी थी करे रहंदासीं त सदा यादि रहंदो मां आत्मा परमात्मा जी संतान आहे। हाणे शरीर त पुराणो आहे, चलो हिनखे छॾूं था, मथे हलूं था, पोइ असांखे नयो शरीर मिलंदो। नई चीज़ त सुठी लॻंदी आहे न। त हिते 5 तत्वनि जो बल आत्मा खे खीचंदो आहे, इन करे शरीर छॾण जी दिलि न थींदी आहे। न त इन में ॿियो ई ख़ुशि थियणो खपे। पावन ठही शरीर ईअं छॾंदा जीअं मक्खन जो बाल। पावन ठही शरीर ईअं छॾंदा जीअं मक्खन जो बाल। मक्खन मां ईअं बाल निकिरंदो आहे, मक्खन सां बाल निकितो त शरीर, मक्खन जो बाल न मतिलबु मक्खन सां बाल निकितो त शरीर सां ईअं जॾहिं चीज़ुनि सां ममत्व हिकदमि मिटाए ॾियणो आहे सभु, इन सां असांजो कोई कनेक्शन न आहे। त शरीर सां सभु चीज़ुनि सां ममत्व हिकदमि मिटाए ॾियणो। बसि मां आत्मा बिंदी बाबा बिंदी, है न। हिन सां असांजो कोई कनेक्शन ई न आहे। बसि असां वेंदा आहियूं बाबा वटि, बसि असां वेंदा आहियूं बाबा वटि। हिन दुनिया में पंहिंजो बैग पैकेज तयारु करे पहिरों खां ई भेजे ॾियो बाबा खे। मतिलबु सभु कुझु बाबा खे, बाबा चईंदा आहिनि न पुराणो सभु कुझु मूंखे ॾेई छॾियो बुद्धि द्वारा, त सभु नयो मिलंदो। साथ में त हली न सघे न, बाक़ी आत्माउनि खे वञिणो आहे बाबा सां गॾु। शरीर खे बि हिते छॾिणो आहे न। बाबा नयो शरीर जो साक्षात्कार कराए ॾिनो अथई। हीरे जवाहरातनि जा महल मिली विया। ईअं सुखधाम में वञण लाइ केतिरी महिनत करणी खपे, थकिणो न खपे, ॾींहुं राति ॾाढी कमाई करणी खपे। इन करे बाबा चईंदा आहिनि निंड खे जीतण वारे ॿार मामेकम यादि करो ऐं वीचार सागर मंथन करो। ड्रामा जे राज खे बुद्धि में रखिणो आहे, रखण सां बुद्धि हिकदमि शीतल थी वेंदी आहे। जो महारथी ॿार हूंदा उहो कॾहिं हिलंदा न। शिव बाबा खे यादि कंदा त इहे बि संभाल कंदा आहिनि।
है न। अगरि असां जेका ॿार महारथी ॿार हूंदा आहिनि उहे कॾहिं हिलंदा न आहिनि, शिव बाबा खे यादि कंदा त उहे संभाल बि कंदा आहिनि। बाप तव्हां ॿारनि खे दुखनि सां छुड़ाए करे शांती जो दान ॾींदा आहिनि। तव्हांखे बि शांती जो दान ॾियणो आहे। तव्हांजी बेहद जी शांती अर्थात योग बल ॿियनि खे बि हिकदमि शांत करे ॾींदी आहे। झटि मालूम पइजी वेंदो आहे इहे असांजे घर जो आहे या न आहे। आत्मा खे झटि कशिश थींदी आहे इहे असांजो बाबा आहे। मतिलबु कोई बि असां सां मिले, असां उन्हनि सां ॻाल्हायूं, अगरि उहो शांति नथो थिए, उहो बि पंहिंजो चिक करे थो, त उहो मतिलबु असांजे परिवार जो न आहे या देरी जो अचण वारो आहे। नफ़्स बि ॾिसणी खपे, बाप जी यादि में रही पोइ ॾिसणो आहे। हीअ आत्मा असांजे कुल जी आहे। अगरि असांजे कुल जी हूंदी त बाबा जो ज्ञान ॿुधंदे शांत थी वेंदी, है न। जो हिन कुल जा हूंदा उन्हनि खे ई हिन ॻाल्हियुनि में बसि रस वेंदो। ॿार यादि कंदा आहिनि त बाप बि प्यार कंदा आहिनि। आत्मा खे प्यार कबो आहे न, आत्मा खे प्यार कबो आहे। इहे बि ॼाणंदा आहियो जंहिं ॾाढी भक्ति कई आहे उहे ई जास्ती पढ़ंदा। उन्हनि जे चहिरे सां मालूम पइजी वेंदो आहे कि बाप सां केतिरो लव आहे उन्हनि जो। आत्मा बाप खे ॾिसंदी आहे। बाप असां आत्माउनि खे पढ़ाइनि था। बाप बि सम्झंदा आहिनि असां एतिरी नंढी बिंदी आत्मा खे पढ़ाईंदा आहियूं, अॻियां हली तव्हांजी इहा अवस्था थी वेंदी। सम्झंदो असां भाउ खे पढ़ायूं था। शिकिल भेण जी हूंदे बि दृष्टि आत्मा तरफ़ वञे, शरीर ते दृष्टि बिल्कुलु बि न वञे। इन में ॾाढी महिनत आहे। इहा ॾाढी महीन ॻाल्हियूं आहिनि। वॾी ऊची पढ़ाई आहे इहा। वज़न करो त हिन पढ़ाई जो तरफ़ ॾाढो भारी थी वेंदो। सभु पढ़ाइनि मां वज़न इन पढ़ाई जो ॾाढो ऊचो आहे। अच्छा, मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, पंहिंजी झोली ज्ञान रत्न सां भरे करे पोइ दान करिणो आहे। जो दान कंदा आहिनि उहे सभिनि खे प्यारा लॻंदा आहिनि। उन्हनि खे अपार ख़ुशी रहंदी आहे। ॿियो आहे प्राण दान ॾियण वारे बाप खे ॾाढो प्यार सां यादि करो। प्राण दान ॾियण वारे बाबा खे ॾाढो प्यार सां यादि करो। सभिनि खे शांति जो दान ॾियो। सुदर्शन चक्र फिराईंदे ज्ञान जो सागर ठहिणो आहे। वरदान, अंतवाहक शरीर द्वारा सेवा करण वारा कर्म बंधन मुक्त डबल लाइट ठहो। जीअं स्थूल शरीर द्वारा सभु साकारी ईश्वरीय सेवा में बिजी रहंदा आहियूं, ये पंहिंजे आकारी शरीर द्वारा अंतवाहक सेवा भी साथ साथ करणी आहे। जीअं ब्रह्मा बाप द्वारा स्थापना जी वृद्धि थी, ईअं हाणे असांजे सूक्ष्म शरीरनि द्वारा शिव जी शक्ति जे कंबाइंड रूप जे साक्षात्कार द्वारा साक्षात्कार ऐं संदेश मिलण जो कार्य थियणो आहे। लेकिन हिन सेवा जे लाइ कर्म कंदे भी कहिड़े बि कर्म बंधन सां मुक्त सदा डबल लाइट रहो। हाणे बाबा खे कंहिंखे साक्षात्कार कराइणो आहे, अगरि असां सोचूं अरे अञा त कपिड़ा धोइणा आहिनि, इहे करणा आहिनि, हिन में बिज़ी थी वेंदासीं त भाषण करिणो आहे, इहे करिणो आहे, इहे कंदे बि असांजो लाइट जो शरीर द्वारा पूरे विश्व में लाइट माइट फैलदी रहे बाबा सां। तॾहिं असां इहा सेवा करे सघंदा आहियूं। स्लोगन आहे, मनन करण में जो ख़ुशी रूपी मक्खन निकिरंदो आहे उहो ई जीवन खे शक्तिशाली ठाहींदो आहे। मनन करण सां जो ख़ुशी रूपी मक्खन निकिरंदो आहे उहो ई जीवन खे शक्तिशाली ठाहींदो आहे। त शरीर खे बि ॾियो, पंहिंजी आत्मा खे बि ॾियो। मन सां
मनसा सेवा जे लाइ जो स्लोगन आहे, कोई बि इहा न चई सघंदो कि असांखे त सेवा जो चांस न मिलियो, कोई चई न सघंदो है न। कोई बि इहे न चई सघंदो आहे कि असांखे त सेवा जो चांस ई न मिलियो। कोई चई न सघंदो त मनसा वायुमंडल सां सुख जी वृत्ति, सुखमय स्थिति सां सेवा करो। त असांखे अगरि लॻे थो कि मां कुझु बि सेवा नथी करां, त तव्हां छा करे सघंदा आहियो, पंहिंजे सदा सुखमय जीवन, सुख जी वृत्ति, सुखमय स्थिति सां सेवा करो। पंहिंजी ख़ुशी जी झलक, ख़ुशी जा वाइब्रेशन चारों ओर फैलायो। लाइट माइट सां सदा हल्को। तबियत ठीकु न त घर वेठे बि सहयोगी ठहो। सिर्फ़ु मनसा में शुद्ध संकल्प जो स्टॉक करो, सर्व जो कल्याण थिए, सर्व आत्माउनि खे परमात्मा जी यथार्थ पहचान मिली वञे, सभी भटकती हुई आत्माउनि खे यथार्थ ठिकानो मिली वञे। शुद्ध संकल्प जो स्टॉक जमा करो, शुभ भावना सां संपन्न ठहो, त ये भी सेवा है। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।